आ जा ओ गोरी तोर नाव लगा दंव, ये मोर सारी उमर माया मा बोहाय। दिल लेके दिल दे दे गोरी कहना ला मान, नहीं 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 मा मोर झन ले परान। तो मैं तोला ऐसे गायकी या ऐसे कलाकारी करे नहीं दों, जेमा तैं भूखे पेट सो। तो आप मन के फैमिली बैकग्राउंड के बारे में जानना चाहबो कि कौन कौन हे? हाँ, पाठक आचार्य जी रहिस हे, जेला मैं सर्वप्रथम अपन गुरु समझथों। ओकर कोई शिष्य ह ओला एक ठो हारमोनियम दिस। वो हारमोनियम ला पापा लेके आइस घर मा। मैं तो माला जपत हंव गुरु मोर तोरेच नाम के। बन डोंगरी मा जयकारा गूंजे हो। दिल के घरौंदा कर दे इजहार, तोला मोर संग हे प्यार, ए मोर फूल गोंदा। कर दे इजहार, तोला मोर संग हे प्यार, ए मोर फूल गोंदा। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आज मैं ह आप मन ला ऐसे सिंगर से मिलाना चाहत हूँ, जेन कोई परिचय के मोहताज नहीं है, जेला आप सब कोई जानथा और सबसे ज्यादा लोगन मन जानथे, आजा ना गोरी तोला नाव लगा दंव जी। त आज सर से मुलाकात करे के मौका मिलिस हे, त एखर जीवन गाथा जानबो कि कब से सिंगिंग करियर में आइस अउ साथ ही साथ बताया जाथे कि ये डॉक्टर भी हे। त चला आप मन हमर साथ में वीडियो में बने रहा, गोठ बात करथन बिना देर किए। सबसे पहले आप मन के स्वागत है सर। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद जो आप मन मोला मौका देव, मोर बारे में जो बात करना चाहत हो, ओकर लिए मैं दिल से आभारी हूँ। अच्छा, हम जानना चाहबो कि आप मन असल में के रहने वाला हो, आप मन के गांव कौन से? मैं असल में कोरबा के रहने वाला हूँ। मोर असल गांव जो है ना, कोरबा के पास में ही एक छोटे से गांव पंडरी पानी करके है, वो हरे। और ओकर पहले भी मतलब अकलतरा के पास अमरताल जो है, वहाँ के रहवासी हन हमन, हमर दादाजी मन जाके वहाँ से बसे रहिन हे। और लेकिन पाँचवीं कक्षा के बाद में हमन कोरबा में शिफ्ट हो गए रहेन। मोर पढ़ाई लिखाई सब कोरबा से ही होए हे, तो रहने वाला कोरबा के हूँ। अच्छा, तो अउ अभी कहाँ रहथव आप मन? अभी फिलहाल मोर रायपुर में रहना होथे, लेकिन मैं ज़्यादातर वक्त अभी बेमेतरा में रहत हूँ। यहाँ मोर हॉस्पिटल चलत हे, ओकर देख रेख करे बर मोला 24 घंटा यहाँ रहे के जरूरत पड़ गई। तो जनवरी से मैं अभी यहीं हूँ, बेमेतरा में हूँ। अच्छा, तो आप मन से ये जानना चाहबो कि आप मन पहली सिंगर बने कि पहली डॉक्टर बने? नहीं, मैं तो पहली सिंगिंग करत रहे। पहली से सिंगिंग करत रहे हो? हाँ। कब से करत रहे, कौन से साल से? मोला लगथे शायद 2005 से मैं सिंगिंग करत हूँ। 2005 से करत हे सर ह। कम से कम करीबन कै साल हो गइस? जोड़ लो आप। 20 साल कम से कम। त आप मन के पहली वो सॉन्ग सुनना चाहबो, जोन सॉन्ग आप मन पहली रिकॉर्ड करवाए रहे हो, कहाँ रिकॉर्ड करवाए रहे हो, कौन सी स्टूडियो में? मोर सबसे पहली एक पंथी गाना रिकॉर्ड होए रहिस हे। वो गोरेलाल बर्मन भैया के एक सृजन स्टूडियो रहिस हे, हाँ। वहीं मोर होए रहिस हे। और ओमा दो गाना मोर पंथी के रिकॉर्ड होए रहिस हे। दो लाइन आप ला सुनाना चाहूँ। हाँ। मैं तो माला जपत हूँ बाबा मोर तोरेच नाम के, मैं तो माला जपत हूँ गुरु मोर तोरेच नाम के। बन डोंगरी मा जयकारा गूंजे हो, बन डोंगरी मा जयकारा गूंजे, जय जय सतनाम के। मैं तो माला जपत हूँ बाबा मोर तोरेच नाम के, मैं तो माला जपत हूँ गुरु मोर तोरेच नाम के। बहुत सुंदर, बढ़िया सर, आप मन के आवाज में बहुत ही ज्यादा जादू हवय। नहीं, नहीं, धन्यवाद, दिल से धन्यवाद। तो ये मोर पहली रिकॉर्डिंग रहिस हे, सीडी एकर गुरु लेबे मोला तार करके रिलीज होए रहिस हे, अच्छा चलिस हे। 20 साल से लगभग करत हो सिंगिंग करियर, है ना? त कब से आप मन के अंदर कीड़ा आइस हे? मोला एकर बारे में बिल्कुल एहसास भी नहीं है कि मोला ये कीड़ा कब से आइस। बस आप मन के कुछ गुरु उरु? हाँ, जेकर से सीखे हो? गुरु तो बहुत हैं। अच्छा सवाल पूछे हो आप। पहली कीड़ा वाला सवाल ला पूरा कर लेथन, फिर गुरु वाला बताथन। हाँ। कीड़ा वाला बात ऐसे है कि मोर पिताजी भी शौकीन रहिस हे। तो ओकर कोई शिष्य ह ओला एक ठो हारमोनियम दिस। वो हारमोनियम ला पापा लेके आइस घर मा, और वो हारमोनियम ला मैं कब बजाना चालू करें, कब ओमा गाना बजाना चालू कर दे हैं, कब गाना गाना चालू कर दे हैं, मोला बिल्कुल याद नहीं है। लेकिन एक दिन ऐसे होइस कि एक पड़ोस के भैया आके बोलिस कि तैं बहुत अच्छा गाना गाथस। मैं उस समय शिशु मंदिर में मोर पढ़ाई चलत रहिसे, सरस्वती शिशु मंदिर सीतामढ़ी में। तो वहाँ पर मोला बोलिस कि तैं बजाथस, गाथस, तैं हा वहाँ प्रार्थना में, हर दिन प्रार्थना में रिवाज रहे कि मंच में सब झन बैठ के प्रार्थना करन, जो नीचे विद्यार्थी वो बैठे रहते मन भी करें, तो ओमा मौका दिस। तब पहली बार पब्लिक ला पता चलिस, इवन मोर घर में पापा ला भी पता चलिस कि एहा बहुत सुंदर। एला काट दे। काट दे। सिंगिंग के। अब सवाल आथे गुरु मन के। हाँ। तो वहीं शिशु मंदिर में पाठक आचार्य जी रहिस हे, जेला मैं सर्वप्रथम अपन गुरु समझथों, जो मोला एमा दिशा निर्देश दिस, है ना। और परमेश्वर प्रसाद पटेल आचार्य जी हे, जो मैं अपन गुरु मानथों। ए मन के साथ में भजन वजन ये सब में हिंदी में रहें, लेकिन फिर एक वक्त है जब गुरु पिरोहिल दास, स्वर्गीय गुरु पिरोहिल दास गोसाई जी के संपर्क में आए और ओकर साथ लगातार ओकर चौका मंडली के माध्यम से पंथी कार्यक्रम में मैं जब गए तो मोला छत्तीसगढ़ी गीत संगीत में बहुत ज़्यादा रुचि आइस। और तब मैं हा ओकर बाद से फिर रिकॉर्डिंग के भी सपना मैं बाबा जी के सानिध्य में ही देखें। ते मन मोर सब, और बाकी पूरा अभी दास मनोहर धृतलहरे भैया मोला सिखात रथे, हाँ। संतोष कुर्रे भैया मोला सिखात रथे, और सबसे बड़े पूरा जनता मोर गुरु है। तो सर, हम थोड़ा बहुत आप मन के फैमिली बैकग्राउंड के बारे में जानना चाहबो कि कौन कौन है रहिथव? मोर पिताजी के नाम श्री नरेश डहरिया है, माता के नाम राजकुमारी है। पिताजी शिक्षक है, माता गृहिणी है। मैं बड़े हूँ घर में, मोर बाद मोर छोटे बहन है और एक भाई है। भाई सीएसईबी में नौकरी करथे और बहन हा इंजीनियरिंग करे हे, ओकर शादी होके रायगढ़ गे हे। हाँ, और आप मन जो ये सिंगिंग के हे मा हवा फील्ड मा, तो आप मन ला पहचान कब से मिलिस? जब मैं बचपन से गाना वाना गात रहे, पहली नवधा वगैरह में हमन कोरबा क्षेत्र में गावा हाँ, से एकदम छत्तीसगढ़ में धूम मचा दे इसे टाइप के। वैसे मतलब ऐसे तो मोला लगथे कि मोर जो गाना पहली जे ह मोर नज़र म व्यूअर जेकर अच्छा आइस, ते हर जियो फोन म रानी नाम से हवय। और जे पूरे छत्तीसगढ़ म बहुत ज़्यादा धूम मचा दिस ते आ जाना गोरी तोर नाव लगा दो। सुनना चाहबो हमन आप मन से वो दोनों सॉन्ग ला। आ जाना गोरी तोर नाव लगा दो। और ये गाना ला छत्तीसगढ़ के जनता हा इतना ज़्यादा मया दुलार दिस, और इतना ज़्यादा सब पब्लिक सुनिस, तेकर लिए बहुत बहुत दिल से आभार है, बहुत बहुत धन्यवाद। हाथ जोड़ के मैं आप मन ला प्रणाम करत हूँ कि मोर जैसे जेला सरगम कुछु नहीं जाने, जे गीत संगीत के बारे में कुछ ही नहीं जाने, तेकर गाना ला आप मन सुने। तो मैं आप मन ला एकर दो लाइन सुनाना चाहत हूँ। आ जा ओ गोरी तोर नाव लगा दौं, ये मोर सारी उमर। आ जा ओ गोरी तोर नाव लगा दौं, ये मोर सारी उमर। माया मा वो हाय तोर माया मा, जिनगी मोर जाए गुजर। हो माया मा वो हाय तोर माया मा, जिनगी मोर जाए गुजर। आ जा ओ गोरी तोर नाव लगा दौं। तो हाल ही में आप मन के एक ठो अउ गाना अभी आए हवय, जेन ह कुछ एक ही हफ्ता होए हे और बहुत चल दे, 2-2.5 लाख चल दे, वो गाना भी सुनना चाहबो। हाँ, अभी मोर एक नया गाना आए हे, ये वो मोर फूल गोंदा, और आप मन के जो एमा मया दुलार मिलत हे, तेकर बा बहुत बहुत धन्यवाद हे, बहुत बहुत दिल से प्रणाम करत हों। और जे मन नहीं सुने हो, ते मन भैया, आप मन एक बार यूट्यूब में, एवीएम गाना यूट्यूब चैनल में जाओ या देवेश डहरिया सीजी सॉन्ग सर्च करो, आप ला ये गाना मिल जाही। और एकर गाना है ये वो मोर फूल गोंदा। एक बार सुना देते सर। जरूर। दिल लेके दिल दे दे गोरी, कहना ला मान, नहीं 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 मा मोर झन ले परान। दिल लेके दिल दे दे गोरी, कहना ला मान, नहीं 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 मा मोर झन ले परान। तोर। अतका दिन ले मतलब सुने हन कि जोन इंसान ह कलाकारी के क्षेत्र म आथे, वो पढ़ाई के क्षेत्र म मतलब नइ रह जावे ओखर रुचि, लेकिन आप मन सीधे डॉक्टर भी बन गे, का चक्कर है? नहीं, ऐसे बात नहीं है। मोला तो, मैं तो जो देखे हूँ तेमा जे भी अच्छा पढ़ाई करथे या जे एक्स्ट्रा ऑर्डिनरी माने जाथे, तेकर कोई न कोई कला म रुचि रथे। ये तो एक गलत भ्रांति रथे। और मोला लगथे कि जे मन के बारे म जनता बात करत होही, ते ह अपन कलाकारी म भी सफल नहीं होही, न तो कलाकारी और ये तो रहिस आप मन के सिंगिंग करियर, कलाकारी के क्षेत्र। अब ये डॉक्टर के फील्ड म आप मन कैसे आए हो, ये मतलब जानना चाहबो। बचपन से पढ़ाई लिखाई म एक ठीक ठाक मिडिल पढ़ाई रहिस हे मोर। एकदम टॉपर नहीं रहे, लेकिन ठीक ठाक पढ़ाई करंव। तो और परिवार म बहुत झिन कलाकार भी रहिन हे, और आसपास म अब कोरबा तो कलाकार मन के गढ़ हे, तो वहाँ ये देखे ल मिला है। मोर पिताजी मोला ओकर बारे म बताइस कि बहुत झिन कलाकार मन ला भूखे पेट भी सोए ला पड़थे। तो मैं तोला ऐसे गायकी या ऐसे कलाकारी करे नहीं दों, जेमा तैं भूखे पेट सो। पहली अपन एक रोजगार बना, ओकर बाद तैं कर। तब मोर जब पढ़ाई ठीक ठाक रहिस हे, तो मोर मन में आइस कि मैं डॉक्टर बनना चाहत हूँ। मैं तैयारी करें डॉक्टर बन। मन के हॉस्पिटल अभी कहाँ है? तो अब डॉक्टर बन गे मैं, एमबीबीएस मोर रायपुर से होइस। और होए के बाद म सरकारी नौकरी के भी ऑप्शन रहिस हे। मैं ओकर बाद मैं ह प्राइवेट हॉस्पिटल के तरफ मोर रुख गिस। मोला ऐसे लगिस कि प्राइवेट हॉस्पिटल चलाहूँ तो अपन पैशन ला भी मैं टाइम दे पाहूँ, सिंगिंग म्यूजिक ला भी थोड़ा सा वक्त दे पाहूँ। तो ऐसे करके मैं हॉस्पिटल लाइन में, अभी फिलहाल मोर एक डीकेडी हॉस्पिटल के नाम से बेमेतरा में हॉस्पिटल है, और यहाँ बेमेतरा शहर अंदर में ही रायपुर रोड में पड़थे, तेला भी चलात हूँ। अच्छा, तो कौन कौन से आप मन इलाज करथव? हॉस्पिटल में जनरल मेडिसिन, सर्जरी विभाग, हड्डी रोग, मनोरोग और जो भी जनरल सारा न्यूरो विभाग और आईसीयू हवय मोर पास, पॉइजनिंग मतलब नशा वाले मरीज और जहर खाए मरीज और सांप काटे मरीज, ये सब बहुत आथे, ये सबके इलाज मैं करथों मोर हॉस्पिटल में। ऑपरेशन वगैरह भी होथे सारा प्रकार के, है ना, हड्डी से रिलेटेड, गर्भाशय महिला मन से संबंधित और जनरल सर पेट से संबंधित इलाज होथे। मोर जो अपकमिंग जो गाना है, ते मन ला एवीएम गाना यूट्यूब चैनल में ही जाके आप देख सकत हो। अभी मैं आप मन से क्षमा प्रार्थी हूँ, जो मोर गाना आ चुके हैं, तेला आप देखव और शेयर करो और कमेंट भी करो। मतलब मोर जो भी नया गाना आत है, तेमा जरूर कमेंट करो कि नहीं, ये भाई, ये गाना में आप ये चेंज करो, या आपके गाना में ये चीज़ पसंद नहीं आते, या ये विषय में गाना बनाओ। जरूर, मैं आज से ये चाहत हूँ कि भाई के ये यूट्यूब में वीडियो आए के बाद आप मन मोला कमेंट करके जरूर बताहू। मोर सबसे ज़्यादा मोला ज़रूरत है, मोर नुस्ख का कमी है, तेला मैं जानना चाहत हूँ, मैं ताकि सुधार करूँ और आप मन ला अउ कर्णप्रिय, ज़्यादा से मीठा मीठा गाना मैं आप मन ला सुना सकूँ। और मैं एकर बारे में आप मन से भी क्षमा प्रार्थी हूँ कि और मोर से अगर आप मन कोई संपर्क करना चाहत हो प्रोग्राम के लिए या हॉस्पिटल में इलाज से संबंधित, तो मोर नंबर है नीचे लिखे हुए भी है, तो मैं संपर्क कर सकत हो। फिर से बताता हूँ, 7879251424। बहुत बहुत धन्यवाद आप मन कि अपन कीमती समय देव।